अब एतवार भी नू बड़ा उसठ लागेला यार। ना पहले वाला सुकून बा ना कुछ, बल्कि अब तो ऑफिस के काम भी घर तक आ जाता। कबो कबो सोचे नहीं कि पहले कितना नीक लागत रहे जब शनिचर से ही एतवार के इंतजार होखे लागत रहे। अब बाबूजी भी ओ दिन पूरा आजादी देते रहना, खेले के घूमे के। बाकी आज जब वो दिन मन पड़ेला नु तो आंख एकदम लोरा जाला। बड़ होके कितना कुछ गंवा देनी जानू, जिम्मेदारी सब सुकून छीन लेहलस। आज गांव में सांझ के लइकन के क्रिकेट खेलत देखे नी नु, चाहे पीपर तर पुरनिया के बैठकी देखे नी, तो सोचे नी कि सारा जिंदगी के असली मजा तो इहे लोग लेता। 9 से 5 के नौकरी में साला जिंदगी ऐसे पेरा रहल बा कि अपना ला जिए के साला फुर्सते नहीं के मिलत। साँचो के यार सियान तो हो गई नहीं जा, बाकी ओकर कीमत भी बहुत चुकावे के पड़ा, बहुत चुकावे के पड़ा।